जय सेवालाल। ई धरती आड़ी पर गोर करन कुण छ, सेवालाल टीवी देखरे छे केन सेनी राम रामी छ। आज सेवालाल टीवी भारत देशेरो कर्नाटक राज्यारो कर्नाटका गवर्नमेंट अंडरटेकिंग एमा कर्नाटका तांडा development corporation limited करन काई कर्नाटक सरकारेती वेमेली छ, उ एक निगम मंडळीन आज जय सेवालाल टीवी आमेली छ। निगम मंडळी गोर भाई सारू कर्नाटक राज्यमा हर तांड तांडुमा गोरूर कामकाज, गोरूर येळगेन, गोरून काई चावणु, गोरूर कुंदु कोरतेगळु काई छ, सेन बी नीटागी निभाईसलेन ई निगम मंडळी जारी छ। आज निगम मंडळीर अध्यक्षरू सन्मान्य श्री बी बालराज साहेबर छ, उनु बी गोरूरच छ। साहेबर ई निगमार मंडळीर काई काई कामकाज चालरी छ, कुणसो कुणसो रीतिती तांडा डेवलपमेंट वेरी छ, एरजु समाजेर बग्गे काई वाते कर साहेबर देखा। सेनोनी राम रामी। जय सेवालाल टीवी चालरी छ कजकोण मन्नी मालम वेताणीन घण संतोष आवी। ई जय सेवालाल टीवी चैनल काई आपण सारी देशेमा आपण गोर भाई एक छा, वो आपण वातेमा आपणेन से वडीती माहिती वेद, न्यूज वेद, आपण गोर भाई काई काई कत कत कररे छे कजकोण से माहिती तम सेनी तलपसो छो कजकोण एक सांभळताणी घण संतोष वेगी छे। असो टीवीन सारी देशेमा ई टीवी चालनू कजकोण मार बी आशया। अत्ताताणीन तांडा अभिवृद्धि निगमा काई छ आपणेरो कर्नाटका तांडा development corporation limited, अतेर बग्गे माहिती तम पूछ सेनी तलपसणू केताणी तमारे एक उद्देश छ जेकेन सांभळन मन्नी संतोष आवी। कर्नाटका तांडा डेवलपमेंट कॉर्पोरेशन आजेती सुमार 9 वर्षेर आंग social welfare department Karnataka सरकार अंडर काम कररे छा। अब्बे लगणु तीन चेयरमैन्स वेच, म आज मूरने चेयरमैन छूं। अब जकोण सारी राज्यमा हमार कन छ जकोण माहिती प्रकार 3500 तांडो छ। 3500 तांडे माई सौलभ्य काई काई रीतिती देणु, आपण तांडो बी मुख्य वाहिनीन, मेन स्ट्रीम एन काई सेरी अंते आणो के जकोण एक उद्देशाती प्रति तांडेमा हम जकोण अभिवृद्धि कार्यक्रम, डेवलपमेंट एक्टिविटीज करारे छा। वत जकोण सेवालाल समुदाय भवना केताणीन एक तांडेमा 12 लाखेर प्रोजेक्ट कराचा। ऊज रीतियागी तालुक लेवलेमा एक भवना कराचा। तालुक लेवलेमा भवनान 1.25 कोटी अतरा ई दाचा पिसा। जिल्ला भवना केताणी कराचा, 3.25 कोटी, 3.25 कोटी दाचा। ए रीतिती आपण भवनगळेमा काई छ आपण से गोर भाई एक वडी सेर जाताणीन वने वनेर कल्चरल एक्टिविटीज करले जाय सारू, ऊ उद्देशा सारू हम जकोण एसे भवनगळ भंदारे छा। तांडोमा अंगनवाड़ी कट्टडा, शिशु विहारा, सीसी रस्तेगळु, एसेज संपर्क रस्ते, संपर्क रोड, मुख्य गामेती सेज रीतिती अनुकूला वेत केताणीन निगमाती कररे छा। आजे लगणु निगमार ಮೂಲಕ आपण तांडेन सुमारु 500 क्रोर्स लगणु खर्च कर मेले छा। ईज रीतिती कर्नाटक राज्यमा आपणेन कन तीन मोटो उद्देश कररे ताणीन, तीन मोटो सेवा भायार एक जन्मस्थळ अत्त काई छ सूरगुंडनकोप्प, होन्नाळी तालुक, दावणगेरे जिल्ले। अत्त जकोण समग्रವಾಗಿ डेवलपमेंट एक्टिविटीज करताणीन, ऊ जकोण जागा काई छ आज देखेन दी आंकी आपणेर पुरो वेनी। असो टूरिस्ट एक्टिविटी चालच, सारी मलकेर आदमी वत आताणीन देखन प्रशंसे कररे छ, ऊ रीतिती वत डेवलपमेंट कररे छा। ऊ खाली ऊ जागा, ऊ टूरिस्ट प्लेस एकच कात, आपण गोर भाई वत आताणीन से रीतियागी काई काई रीतिती छ आपणेमा काई दुश्चटगळ छ, वो चटगळ से छोड़ेन अनुकूला कराय सारू वत वनेन सेनी ट्रेनिंग देरे छा। ऊज रीतिती आपण बहादूर बंडा केताणीन कोप्पळा कन्ना, कोप्पळा पाकती माजक बहादूर बंडा छ, वत जकोण नूरार वर्षा हिंदेती, hundreds of years पाचेती होळी रमते ते कजकोण ई छ। वत हाथीराम बाबाजी बेचा ताणीन आपणेन से प्रवचन देरोच कजकोण भी माहिती छ। ऊ जागान समग्रವಾಗಿ डेवलपमेंट एक्टिविटीज कररे छा। वतेती हुमनाबाद तालुकेमा, बीदर जिल्ले हुमनाबाद तालुकेमा लालधरी केताणी